ओइसन माई काम बा हो ओइसन माई काम बा। अलग अलग रूपवा में अलग अलग धाम बा, अलग अलग रूपवा में अलग अलग धाम बा। जैसन बनाम राउर ओइसन माई काम बा, जैसन बनाम राउर ओइसन माई काम बा हो ओइसन माई काम बा। अलग अलग रूपवा में अलग अलग धाम बा, अलग अलग रूपवा में अलग अलग धाम बा। भवानी मैया तू ही हऊ काली, तू ही माई शीतला शायर तू ही शेरावाली। तू ही भवानी मैया तू ही हऊ काली, तू ही माई शीतला शायर तू ही शेरावाली। जहाँ जहाँ बारू माई तहाँ तहाँ नाम बा, जहाँ जहाँ बारू माई तहाँ तहाँ नाम बा हो तहाँ तहाँ नाम बा। अलग अलग रूपवा में अलग अलग धाम बा, अलग अलग रूपवा में अलग अलग धाम बा। जब जब धरती पर होला अत्याचार हो, तब तब मैया तू ले लू अवतार हो। जब जब धरती पर होला अत्याचार हो, तब तब मैया तू ले लू अवतार हो। भक्तन के रक्षा कोइल माई ताहर काम बा, भक्तन के रक्षा कोइल माई ताहर काम बा हो माई ताहर काम बा। अलग अलग रूपवा में अलग अलग धाम बा, अलग अलग रूपवा में अलग अलग धाम बा। ऊंचे पहाड़ा बापराउर स्थान हो, महिमा के रउआ मैया वेद में बखान हो। ऊंचे पहाड़ा बापराउर स्थान हो, महिमा के रउआ मैया वेद में बखान हो। तोहरे चलते हो खतमाई सुबह और शाम बा, तोहरे चलते हो खतमाई सुबह और शाम बा हो सुबह और शाम बा। अलग अलग रूपवा में अलग अलग धाम बा, अलग अलग रूपवा में अलग अलग धाम बा। जैसन बनाम राउर ओइसन माई काम बा, जैसन बनाम राउर ओइसन माई काम बा हो ओइसन माई काम बा। अलग अलग रूपवा में अलग अलग धाम बा, अलग अलग रूपवा में अलग अलग धाम बा।